सोना दे। चुप हो जा, चुप हो जा, कोई बात ना। रो ले फिर, रो रो के धाप ले जो बता दिए मन्ने। आप कितने पत्थर दिल के हो। क्यों? क्यों? हाँ। पूरे 12 साल हो गए, पूरे 12 साल। फिर क्या हो गया? अब आज आए हो आप। बाद में बताऊंगा, बहुत जरूरी काम था बावली। के काम था ऐसा? ऐसा क्या काम था जो आपको अपनी पत्नी की याद नहीं आई? याद आई बहुत। फिर आए क्यों नहीं? अरे टेम ना लाग्यो। टाइम ना लागो? हाँ। मतलब इतने बिजी हो गए हाँ। कि आपको एक दिन का भी टाइम नहीं मिला? बहुत बिजी काम था, तन्ने सारी बात बताऊंगा, धीरे धीरे बूझ। अच्छा, तो सुनिए। हो देखे 12 साल में आए पिया जी। अरे 12 साल में आए पिया जी। सुना दे, तेरे माँ और बाप कहाँ हैं? बोली, वे तो सुवा दिए नींद की गोली देके। जानी कहता है कि सोना दे, आज 12 साल हो गए मुझे तेरे से अलग हुए। मैं परदेश में बंगाल में गया था और बंगाल का जादू सीख के आया हूँ। बोली, क्या जादू सीख के आए हो? के सोना दे, एक काम कर, घर में जितना भी सोने चांदी हीरे जवाहरात के जो भी तेरे बाप के जेवर है, सारे ला लिकाड़ के, सबने 1 मिनट में बिल्कुल नए कर दूंगा। और जे न्यू मान ले 1 किलो सोना है, तड़के तई 3 किलो सोना बन जाएगा। तेरा बाबू भी खुश हो जाएगा कि बटेऊ देख कितनी बढ़िया विद्या सीख के आया है। बोली, ठीक सै साहब। इब गई भीतर, और वो धम्मल सुनार के नाड़े में तै ताली खोल के और वा तिजोरी खोल के एक गठड़ी में सारा सोना बांध लाई। सारे सोने को खाट के सिराणे पे धर दिया। आगे के बात करण लगे, के बता दिया। किसी से अब क्या कहना, मुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। मुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। मुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। मेरे साथ की जितनी भी मेरी सहेली है ना, अपने पीहर में जाके, अपने ससुराल में जाके मजे ले रही है, मजे। तू भी चाल, तू भी ले लिए मजा तड़का सी। अच्छा। हाँ। अब मतलब चालूं, और 12 साल मेरे न्यू ही निकल गए, उसका ख्याल नहीं बिल्कुल। कोई बात ना, तेरे 12 साल की पूरी भरपाई कर दूंगा 12 दिन में। अच्छा। मेरे साथ की, हाँ। हे रे मेरे साथ की छोरी पिया जी, सासरे चली। तू भी तड़के, तू भी तड़के चालिए मेरे फेरां की ब्याहली है, फेरां की ब्याहली। तेरी बात ने सुन सुन झड़गी चेहरे की लाली। मैं भी तेरा ढंग देख के मान गया काली, मान गया काली। हे रे मेरे साथ की छोरी पिया जी, मेरे साथ की छोरी पिया जी, लाल खिला लिए। अरे तू भी अपना नौवें महीने में गूंद घला लिए, गूंद घला लिए। तेरे चेहरे से, तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। वो तुझसे मिलके भी है, तुझसे मिलके भी प्यास नहीं बुझती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। हेलो। हाँ, अब एक काम कर। कौन सा? घर में जितना भी सोना चांदी और जेवर है ना, हाँ। वे सारे लेकर मन्ने दे दे। क्यों? एक गठड़ी में बांध के। क्यों दे दूं? मैं जादू सीख के आया हूँ और मन्ने है ना जंगल में, आड़े तो राजा पकड़ लेता, मन्ने एक मशीन लगा रखी है। मशीन? हाँ। अर वे जेवरां नै एक तो नए कर देगी, बिल्कुल चमका देगी। अच्छा। अर एक जैसे कोई 1 किलो का जेवर है ना, हाँ। वो 3 किलो का, मतलब डबल टिबल फायदा। सच्ची? मुच्ची। माँ की? तेरी माँ की। हाँ। फिर तो हम पिया जी खूब रईस हो जाएंगे। अरे बावली, राजा अपणे पैर धो धो पीवेगा। अरे फिर तो मैं पूरी कत्ती सोनी सोनी में लग जाऊंगी। तन्नै तळा सिरे के ऊपर ताईं चूड़ीदार सोनू पहराऊंगा। अच्छा, सच्ची? मुच्ची एक। मजाक कर रहे हो आप? ना, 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 टेम मत लगा अब। अच्छा। समय कम है, रात रात में वो डबल टिबल करना है सौदा। चलो ठीक है, मैं लेके आ रही हूँ। जल्दी लेकर आ। थोड़ी सी बात और सुन लो पहले। हाँ। देख मेरे कैसी, मेरे साथ की छोरी पिया जी भरपूर बाण में। अरे आब तार चाहे पाग तार, फंस्या तेरे उलाण में।